आई हम धुरंधर पांडे व्यास जी प्लस गीतकार कवि और वह सबके एगो नया साल में कुर्सी कुमार के ऊपर एगो कविता सुनावे के चाहतनी। आ कुर्सी कुमार के बारे में जानते बनी कतना बड़ाई करी कुर्सी कुमार के, कतना बड़ाई करी कुर्सी कुमार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। कतना बड़ाई करी कुर्सी कुमार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। कुर्सी खातिर कर देले कौनो कुकरम, कुर्सी खातिर कर देले कौनो कुकरम। आ लाज नइखे कौनो गतर हवन बेशरम। कुर्सी खातिर कर देले कौनो कुकरम, लाज नइखे कौनो गतर हवन बेशरम। सब लोग जानताटे, सब लोग जानताटे उनका व्यवहार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। नीमन आ बाउर में कुर्सी कुमार, नीमन आ बाउर में करे ले ना भेद हो। आ जवना उथरिया में खाले ओमे करस छेद हो। नीमन आ बाउर में करे ले ना भेद हो। जवना उथरिया में खाले ओमे खरस छेद हो। कौनो काम करे लेना, कौनो काम करे लेना सोच वो विचार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। केहू के ना बात मानस कुर्सी कुमार, केहू के बात ना मानले। केहू के ना बात मानस हवन बड़का जिदी। लोभ रहे कुर्सी के मिले कोनो विधि। केहू के ना बात मानस हवन बड़का जिदी। आ लोभ रहे कुर्सी के मिले कोनो विधि। देर नहीं करेले, देर नहीं करेले भागे में पलटी मार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। जहिया से जोड़ले, जहिया से जोड़ले लालटेनवा से नाता, जहिया से जोड़ले लालटेनवा से नाता। आ तहिया से फेल भइल पलटू राम के माथा। जहिया से जोड़ले लालटेनवा से नाता, आ तहिया से फेल भइल पलटू राम के माथा। मिलल बढ़ावा, मिलल बढ़ावा लूटपाट भ्रष्टाचार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। जहिया ले संघत, जहिया ले संघत उनकर बीजेपी से रहे, तहिया ले सब लोग सुशासन बाबू कहे। जहिया ले संघत उनकर बीजेपी से रहे, तहिया ले सब लोग सुशासन बाबू कहे। गोद में बैठले जब से, गोद में बैठले जब से तेज रफ्तार के। नाश क के रख देले पूरा बिहार के। जेही वरदान दिहल, जेही वरदान दिहल ओकर नहीं भइले। आ फेरू भस्मासुर वाला खिस्सा दोहरैले। अगर ई मुख्यमंत्री बनल बाड़े तो भाजपा के ही देन बा। जेही वरदान देहल ओकर नहीं भइले। आ फिर भस्मासुर वाला खिस्सा दोहरैले। इनकरा घमंड बा। 2025 में, 2025 में लोग फेंक दी उखाड़ के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। बंद कइले दारू बिहार में, इनकर कानून सफल ना भइल। बंद कइले दारू बाकी बंद नहीं भइल। पियल ना पियक्कड़ छोड़लक होम डिलीवरी भइल। बंद कइले दारू बाकी बंद नहीं भइल। आ पियल ना पियक्कड़ छोड़लक होम डिलीवरी भइल। पांडे धुरंधर, पांडे धुरंधर कहेले ललकार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के। कतना बड़ाई करी कुर्सी कुमार के। आ कुर्सी खातिर नाश कइले पूरा बिहार के।